करे दे हमारा इच्छा पर काम। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। बोलिया रिकॉर्डिंग स्टूडियो किरातपुर बजा जल्दी से छोरिया उठा ले गेटा करे दे हमारा इच्छा पर काम। जल्दी से छोरिया उठा ले गेटा करे दे हमारा इच्छा पर काम। मुँह भी बनल छे आए हमारा गे मुँह भी बनल छे आए हमारे दहाया के हमारा सभी किनमा। जल्दी से छोरिया उठा ले गेटा करे दे हमारा इच्छा पर काम। जल्दी से छोरिया उठा ले गेटा करे दे हमारा इच्छा पर काम। इच्छा पर करे दे हमारा इच्छा पर काम। करे दे हमारा इच्छा पर काम। इच्छा पर काम। इच्छा पर काम। रहिया संग छोरिया नंबर तू गललाई फोने पर कही के हमारा तू ठगलाई। रहिया संग छोरिया नंबर तू गललाई फोने पर कही के हमारा तू ठगलाई। जल्दी से छोरिया उघार समान करे दे हमारा इच्छा पर काम। जल्दी से छोरिया उठा ले गेटा करे दे हमारा इच्छा पर काम। मुँह भी बनल छे आए हमारा गे मुँह भी बनल छे आए हमारा दहाया के हमारा सभी किनमा। जल्दी से छोरिया उठा ले गेटा करे दे हमारा इच्छा पर काम। जल्दी से छोरिया उठा ले गेटा करे दे हमारा इच्छा पर काम। इच्छा पर काम। करे दे हमारा इच्छा पर काम। इच्छा पर काम। इच्छा पर काम। पहिले गे सोना किया एना करै छी कहाँ हम कर बेर में सोना किया तू डरै छी। या तू डरै छी। पहिले गे सोना किया एना करै छी कहाँ हम कर बेर में सोना किया तू डरै छी। भूल न पाइबे वरुण बिट्टू के नाम करे दे हमारा इच्छा पर काम। भूल न पाइबे वरुण बिट्टू के नाम करे दे हमारा इच्छा पर काम। मुँह भी बनल छे आए हमारा गे मुँह भी बनल छे आए हमारा से जाया के भी किनमा। जल्दी से छोरिया उठा ले गेटा करे दे हमारा इच्छा पर काम। जल्दी से छोरिया उघार समान करे दे हमारा